तो भाई लोग नीलकमल सिंह के जितना फैन लोग बड़ा होता है लोग के इंतजार के घड़ी खत्म हो चुकल बा। काहे कि नीलकमल सिंह के गाना आ चुकल बटे 6:30 बबे म्यूजिक चैनल पर चढ़ावल गल बा। गाना के जौना गाना के नाम बटे दिल लगौनी तोरे से। भाई लोग लोग से बतला दी बेवफाई सॉन्ग बटे, लेकिन इतना मस्त बा अगर तू लोग गानवा के एक बार सुन बोलो नु तो पहले सुनिए लो ना मर दे। हम दिल लगौनी तहरा से तू दिमाग लगा देलू। तो भाई लोग गाना सुन लो कितना मस्त रहा हटे। भाई तार लोग से बतला दी बेवफाई सॉन्ग हटे। बेवफाई सॉन्ग जानते बालो नीलकमल सिंह जब भी गावेलन तो इनकर गाना हिट ही हो जाला। काहे कि जानते बालो नीलकमल सिंह ज्यादा बेवफाई सॉन्ग निकालेलन और मतलब बेवफाई से हिट बनन मतलब नीलकमल सिंह। तो भाई तार लोग से बतला दी अगर इनकर गाना थोड़ा सा भी अच्छा लागल हो तो एगो लाइक मार के बतलई हलो यार कि मतलब ई गाना जौन गइले बनन ई अच्छा गाना बनैले बनन कि ना। हमें तो यार देखे में मतलब पूरा शुरू से अंत तक ले देखनी है वीडियो, मतलब साफा मजा आ गल बाटे। वीडियो में का एक्टिंग कइले बनन नीलकमल सिंह माने के पर यार इनकरा एक्टिंग के। भाई लोग जितना आदमी वीडियो के देखो तरह लो तो यार चांप के शेयर कर लो और सब कोई के बतावलो कि नीलकमल सिंह के गाना आ चुकल बाटे। सब कोई के सुनवावलो, ई गाना के ट्रेंडिंग में चढ़ावलो। अभी तक पवन सिंह जानते बालो कि 1 नंबर पर ट्रेंड कर रहल बारन। अब बस 2 नंबर पर इनकरा के जल्दी से ले आवलो, चाहे 1 नंबर पर ले आवलो, लेकिन ले आवलो यार ट्रेंडिंग में। मतलब इनकर गाना आवे के चाहिए याला, काहे कि इतना बड़का चैनल पर चढ़ल बाटे तो यार ट्रेंडिंग में तो आ ही के चाहिए। तो भाई लोग अब बात कर लेवल जाओ कि ये गाना के लिखले के बाटे और म्यूजिक के देले बा। भाई लोग बतला दी लोग इनसे गाना के लिखले बारन रोहित सिंह और म्यूजिक देले बारन शिशिर पांडे। भाई लोग से बतला दी शिशिर पांडे जो म्यूजिक देले बारन का कमाल के म्यूजिक बनैले बारन। इनका म्यूजिक पर यार लाइक बनता टे यार एगो, काहे कि म्यूजिक देखता लोग कितना मस्त बाजता बैकग्राउंड में और मतलब नीलकमल भैया गाना गइले बारन तो यार और मतलब बढ़िया लगता है म्यूजिक के साथ में। तो भाई लोग वीडियो के अगर तू लोग देखत रहो तो यार इंस्टाग्राम फेसबुक पर जहाँ मन करे वजह शेयर कर लो, लेकिन शेयर कर लो यार बतलावो लो कि नीलकमल सिंह के यार गाना आयल बाटे। काहे कि अगर तू लोग शेयर ना करबो तो कैसे पता चली सब आदमी के। तो यार शेयर करके बतावो लो और मिलल जी फिर से नया वीडियो में। यार वीडियो कमेंट करके जरूर बतलाई हलो कि नीलकमल भैया जौन गाना गइले बारन ई गाना अच्छा बा कि कैसन बाटे। यार कमेंट करके जरूर बतलाई हलो और मिलल जी फिर से नया वीडियो में। तब तक के लिए बाय बाय। एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए महाकाल का, दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए।